ये राजनीति नहीं खा खेले के अने तो राजनीति यही करे चलता। हाँ केस कह के 1 लाख रुपया केस कह के 82 लोग पर 82 लोग केस कह देता हरिजन एक्ट के। हाँ कंप्रोमाइज करे खातिर जाके बेहाजी के हाथ में हथकड़ी धइले हथकड़ी बा। हाँ आ बेहाजी रसड़ी ध के फोटो खिंचवाते। जय हो जय हो जय हो। ई काम नहीं करे के ध्यान दार गीत संगीत में राजनीति ना करे के चाहिए। हम गावत त गावे दे डिस्टर्ब तोरो पर हो जातो। हां अना त हमरा से राजनीति कर दे हे भोला से राजनीति कर दे आए हो भोला से राजनीति ना करो अर्जन कोट हो जातो। हम त मारम त ना मारम चाहे ना मारम छोड़ दे। लेकिन हुनकर मारल के हु बर्दाश्त करी लइकिया कहता भाव बे एगो हई सोने लइकी। हां सोने लड़की हे करियठ लइका से कहत करलन लइका से। ए बबुआ भोजपुरी में त 2-4 गो कलाकार बरले बनी सो। हां कि हमनी सके देखला पर ऐनक लजा के फूट जाली सो। जैसे में के बा कमलेश देहाती जी। अच्छा जी जपन जापानी जी। अच्छा जी आती सिरका में हम। हां बेंजू वाला बाकी जाए लो कबो कबो खुशी हो लागे जाए तो हम ही एगो करिया रहती नु। हां तो मन करे तो है कि गीत संगीत छोड़ दी लेकिन 2-4 जना के जब देखनी तो हमारा बड़ी खुशी हो। कि जानो आ सुबेंदर तो बेंजू बाधक बा। सुबेंदर चंदन बड़ा इज्जत करत रह सुबेंदर तारा से बड़ बारे तो भैया कलाकार तो भैया न कहे के बा। बड़का हो ये कलाकार सीनियर बा त रिस्पेक्ट करे के बा। हमने भोजपुरी में सिखावल जाला। चंदन हमारे से खूबसूरत एगो बेंजू बाधक इनका चंदना बा गलती ना नो। लइकिया कहता का कि तोहरा में बसेला परानवा हो भावे ए हमारा भाव का करे के बा। तू ही बार मोर धारा कानवा हो तोहरा के देखिले सपनवा में। डिस्टर्ब मत करिए आप सब। अब देखा डिस्टर्ब कर और बात डिस्टर्ब करता नहीं। अब देखिए हमारा के गीत संगीत कहारा नहीं है मोबाइल लगनी देखा। ये राजनीति नहीं खा खेले के अने तो राजनीति यही करे चलता। हाँ केस कह के 1 लाख रुपया केस कह के 82 लोग पर 82 लोग केस कह देता हरिजन एक्ट के। हाँ कंप्रोमाइज करे खातिर जाके बेहाजी के हाथ में हथकड़ी धइले हथकड़ी बा। हाँ आ बेहाजी रसड़ी ध के फोटो खिंचवाते। जय हो जय हो जय हो। ई काम नहीं करे के ध्यान दार गीत संगीत में राजनीति ना करे के चाहिए। हम गावत त गावे दे डिस्टर्ब तोरो पर हो जातो। हां अना त हमरा से राजनीति कर दे हे भोला से राजनीति कर दे आए हो भोला से राजनीति ना करो अर्जन कोट हो जातो। हम त मारम त ना मारम चाहे ना मारम छोड़ दे। लेकिन हुनकर मारल के हु बर्दाश्त करी लइकिया कहतिया कि तोहरा में बसेला सपनवा हो तू ही बार मोर धारा कानवा हो तोहरा के देखिले सपनवा में तोहके बनैती सजनवा हो। तो हमारा जैसा लड़का कहल के सुना कि हरियाणा हरियारी रहो कि हरियाणा हरियारी रहो तू ही तो बारू हमारा आँखी के पुतरिया जान हमारा म्यूजिक से नाल के टोन में बढ़ा दी। नाल के टोन में बढ़ा तारो अपन काम में बढ़ जाए। वाह रेडी 1 2 3 4 चालू। क्या बात है। अरे अरे पियर पियर शोभेला जने हुआ हो पियर पियर लड्डू चढ़े
पियर पियर शोभे राउर धोती आए बाबा बाबा पियर शोभे पाँव में खरौआ लड़का कहल की बाबा चढ़ी मुझ पर सवार आवो हो चढ़ी मुझ पर सवार आवो हो दुर्गा भवानी के बाबा भोला तो लगिया मत अंका भवानी के बाबा लगिया मत अरे बेटे पताइया मन पता मिलेगा देखी भोले बाबा कोई मेहर मिली बात मेहर हमारा जिंदगी के बारे में कटा हमारा जिंदगी मिली बात मेहर दिया लड़का कहल के बाबा ए बाबा कि बाबूजी रौरा में भई लड़ाई अब वो बेर विराट रूप धइले एक बार मैया पार्वती जी अपना मोइल छोड़ा के सुंदर मूर्ति बनौली प्राण डाल दिया हाँ आ कहले के बबुआ तू दुआरी पर रहो हम घरे जातनी नहाए हम नहाए बा तू बिना आदेश के केहू के प्रवेश मत करे दे ना अब देखी तले भोले बाबा आ गइल बनी हाँ भोले बाबा जैसे प्रवेश कर गए सरकार खबरदार माँ के आदेश माँ के अंदर नहीं जाना नहीं भोले बाबा कहले कि हमारे घर भाई कौन लड़का का नहीं हमारे के काहे मना करता काहे भोले बाबा जिद कह देले गणेश जी कहले कि ना रवा जाए के नहीं खे हाँ भोले बाबा खिसिया के त्रिशूल उठा के हाँ त्रिशूल उठा के मुरी कट गई हाथी के मुरी जोराई हाँ धन बानी है मालिक मालिक। लेके कहल की बाबा ए बाबा कि बाबूजी रौरा में भई लड़ाई ओइ बेर विराट रूप धइले तू सुमिरन में दर्शन देखावो दर्शन तू देखावो उनका भवानी के बनवा सुमिरन में मंगल बरसाओ भवानी के का भैया समय आ दे